कौनो उपाय बताओ ए माई। जगवा से हम हारल बानी तनिक ध्यान लगाओ ए माई। आगे दुष्टन के माई संघार करहो, बेटवा के बतिया पे विचार करहो ए माई। बेटवा के बतिया पे विचार करहो। धरती के लोगवा कौनो पापिया के जब ढाए अत्याचारवा। थर थर कापे माई धरती के लोगवा कौनो पापिया के जब ढाए अत्याचारवा। माई जल्दी करहो, माई जल्दी आके कौनो चमत्कार करहो। बेटवा के बतिया पे विचार करहो ए माई। बेटवा के बतिया पे विचार करहो। उपकार माई भगतन पे अपना पूरा कर माई हमर अखियन के सपना। कर उपकार माई भगतन पे अपना पूरा कर माई हमर अखियन के सपना। माई हालिया हो, माई हालिया के सुखी संसार करहो। राधे श्याम के बतिया पे विचार करहो ए माई। बेटवा के बतिया पे विचार करहो। घोर समस्या बढ़ल जग में कौनो उपाय बताओ ए माई। जगवा से हम हारल बानी तनिक ध्यान लगाओ ए माई। आगे दुष्टन के माई संघार करहो। बेटवा के बतिया पे विचार करहो ए माई। बेटवा के बतिया पे विचार